चुनाव का टाइम है, वोट लेण ती सब आवेंगे, सबका अधिकार भी है, सबका हक भी है, सब अपनी बात भी बतावेंगे। थारा बालक भी दो बात बताना चाहवे। जब भी थारे बीच में कोई वोट के नाम का आवे our new कह वोट दियो जी, उसते एक बात जरूर बूझ्या करो, क्या नाम की भाई करके देगा? वोट ते दे द्यांगे, घरां किसे ने नहीं राखणी, सब गेर कै आवैंगे, पर न्यू बता तू करेगा के? ई बात है ना, तो मैं किसे धन्ना सेठ का बेटा अक 10-20 करोड़ रुपया की मैं टिकट खरीद ल्याऊं, ना किसे मंत्री का बालक अक 10-20 करोड़ की टिकट खरीद ली तो 10-20 करोड़ की दारू बांट दी, 10 करोड़ के पोस्टर छपवा दिए अर 50 करोड़ में रेडीमेड नेता थारे स्यामी तैयार हो गया। उनका काम के होया करे, जो 50 करोड़ रुपये लाओगा इलेक्शन में, थारे पेट नै काट के, थारे गल नै काट के उनके 500 करोड़ कमाओगा। तमने नेता मंत्री बना दिया प्रॉपर्टी डीलर। क्यों? क्योंकि म्हारे माणस बेचारे भोले, वे वोट लेण आवे, एक छोटी बात कह जा, वोट दियो जी, विकास करांगे। न्यू बूझते कोन्या विकास किसका करेंगे। आगले 5 साल में फेटे, इतने वे फेटते नहीं, इतना वो विकास ढीला हो ले, तम भूल जाओ यो कौन था, के करण आया था। आप लोगों को बता देता हूं, वे जो 500 करोड़ रुपये वे कमाते हैं, 65 गामां में के 20 गामां में पीण का पाणी तक नहीं है। इसा पाणी है, जब पीवोगे एक महीना लगातार 100% कैंसर हो गई। और वे आदमी फिर भी उस पाणी नै पीण लाग रहे। 30 गांव ऐसे हैं, पाणी निकालने के लिए निकासी नहीं है, गाल भरी पड़ी रहे। 150-150, 200-200 मकान डूबे रहे। 40 गांव ऐसे हैं, रोड, गाल, चौपड़, स्कूल टूटे पड़े हैं, खंडर हो रहे हैं, कोई बनवाणिया नहीं। क्योंकि चुनाव के टाइम पर इनका विकास याद आ जा, वोट लेकर जीते पीछे ये किते दिखते ना। इतने या जुबान यो कर दिया, जब तक आमने स्यामी नहीं होगे। आप लोगों को एक बात बता देता हूं, 1,94,300 आदमी एक आदमी नै राजा बनावेंगे। एक बत्ती हो है कि 1,94,000 है? तम बत्ती हो, थारी संख्या बत्ती है, थारे बालकां का हक मारण लाग रहे हैं, थारे पेट नै काटण लाग रहे हैं। जब तक थारी आवाज ठाणिया को थारे बीच में नहीं आओगा, जब तक थारी बात करणिया थारे बीच में नहीं आओगा, गरीब का, दलित का, किसान का, जवान का पढ़्या लिख्या बेटा इस कुर्सी पर नहीं बैठेगा, इस देश का भला नहीं होगा या राजनीतिक सिस्टम बदलेगा नहीं। तम एक चीज में उलझ रहे हो, वा चीज के है? कांग्रेस आओगी भाई, उसकी वोट देंगे, बीजेपी आओगी, उसकी वोट देंगे। दो, अच्छी बात है। कै तो कांग्रेस आओगी, कै बीजेपी। आणी तो एक है, लड़ाई बार ये है। पर मैं थारे बीच में एक बात कहण लग रहा हूं, थारे के फायदा होगा? कोई आओ, कोई जाओ, थारा फायदा क्या हो जाएगा उस चीज पे? जब तक पार्टी का चुनाव चिन्ह देख के आंख मीच के विश्वास करके वोट देते रहोगे, तमने के खोया, के पाया, थारे स्यामी बताता हूं। ये बोले चोरी के, डकैती के, लूटपाट के, मर्डर के, बलात्कार के। इब एक बात सोचो, 171 आदमी तो उन पे कैसे हैं जिन पे मुकदमे साबित हो रहे हैं कि ये पक्के 100% बलात्कारी। इब आप एक बात सोच के देखो, म्हारे खातर के कानून बनावेंगे वे? चौथी फेल आदमी वे देश नै चलाण लाग रहे हैं। 70% म्हारा नेता चौथी पांचवी फेल। आधुआध 7% नेता करप्ट, जिन पे मुकदमे लाग कर तफ्तीश में वे पकड़े जा रहे हैं। हाँ भाई, इन पक्के ये कांड कर रखे, और फिर भी वे एक मुखौटा पहरे हुए हैं, जिसकी लहर होगी उसकी टिकट लिया हुआ थारे बीच में आ जाए। और हाथ जोड़ के एक बात कहे हैं, फलानी सरकार में पार ना बसाई जी, इसमें कामां का धूमा ठा देंगे, इबकी बार बना दिए। आदमी तो वो ए है जो पहले था। देखो जी, बीजेपी आओगी, दो बात करनी जाणे है। भाई नै भाई तै लड़ा देगी, लुगाई नै लुगाई तै लड़ा देगी। जात पात, धर्म, मजहब, हिंदू मुसलमान, इस तै बाहर की बात नहीं करेंगे। आप लोगों को एक बात बता देता हूँ, गाम राम होया करे, बाल कटवाण नाई धोरै जाणा पड़ेगा, लोहे का काम करवाण लुहार धोरै जाणा पड़ेगा, सोना खरीदण सुनार धोरै जाणा पड़ेगा। हमनै सब की जरूरत पड़ै, सब म्हारे भाई हैं, एक दूसरे के सुख दुख में हम काम आवां हां। ये म्हारे भाईचारे नै पाड़ जांगे वोटां के चक्करां में, अर फेर जीत का ये जश्न मनावां, हम पाछू के पाछू साल सिंगोड़ जाएगा। एक तो किसे के समर्थक हो, किसे की वोट गेरणी हो, एक तो यो भाईचारा खराब मत करियो, पहली बात। दूसरी बात, थारे बालक नै के करया, पहले वो बात थारे बीच में बताऊं हूं। 12 साल समाज सेवा करते हो लिए, सोनीपत सेक्टर 23 में किराए के मकान पर रहा करूं, पर किराए के मकान पर रहते हुए न्यू कहा करे, जिसनै करणा हो ना कुछ, जिसकी जेब बड्डी हो, वो आदमी बड्डा नहीं होता जी। आदमी बड्डा वो हो जिसका दिल बड्डा हो, देण की नीत बड्डी हो। यही बात होगी। थारे बालक नै, थारे बेटे नै इस उम्र में 1000 से ज्यादा वे भाण बेटी ब्याह दी जिनके माँ अर बाप जिंदा नहीं थे। 156 से 57 उन भाणां के भात भर दिए जिनके पाटड़े पे चढ़ण ती माँ जाया भाई नहीं था। 5000 से ज्यादा वे परिवार बसा दिए जिनके घर में पीने के लिए पाणी का मटका तक भी नहीं था। आज जब यो कोरोना आया ना, कोरोना, सारे नेता मंत्री ताले मार के अपणे घरां में सोवैं थे, उस टाइम पर थारे बालक नै, जब गरीब की, मजदूर की, दलित की दिहाड़ी मरगी थी, खाण कमाण नै किम्मे नहीं रहा था, रोड के बीच में खड़्या होकर ट्रेली भर भर लगभग लगभग 5 लाख परिवारों को राशन बांटा था, राशन खिलाया था, 5 लाख। इब थारते एक बात बूझना चाहूं हूं, सुख में और दुख में थारे बालक खड़े पावें, दिल उड़ै टूट जाए जब न्यू कहे, अरे छोरे, पार्टी तै टिकट लिया था, वोट दे देते। ये पार्टी तै टिकट लिया हुआ चोर, ठग, डाकू, उसे ना बना दोगे के? आज इसका मतलब तो इंसानियत नाम की, अच्छे कर्मां की कोए कीमत कोन्या रही। बहुत खराब किए चौटाला साहब। बाबूजी, एक मिनट सुन लो। हाथ में किताब ले रहा हूं, इसमें कोई रागनी, सत्संग, गीत नहीं लिख रखे। थारे बालक के ये करे होड़ काम लिख रखे हैं, दिन तारीख के हिसाब तै। जब सारे काम बताण लग गया, तड़का हो जाएगा। इस चौपाड़ के बीच में इस किताब नै टेक के जाऊं हूं। जब कोई नेता मंत्री वोट मांगण आवे, इस किताब नै ठा लियो और वादा करूं हूं, कांग्रेस, बीजेपी, दोनों पार्टियां के प्रत्याशियां नै कट्ठे कर लियो। को पांच बार विधायक रह रहा, को चार पांच बार एमएलए, एमपी रह रहा है, फिर भी दोनों नै कट्ठे कर लियो। जब थारे बालक तै आधे काम करे पा जा, थारा बालक जिंदगी में थारी डेहळियां पर नहीं चढ़ेगा, मुंह नहीं दिखाऊंगा। अगर थारा बालक बिना पद, बिना पावर उन तै डबल काम कर रहा है, सोच के देखो, जब विधायक बन गया तो के कर देगा? जो काम नेता मंत्री 5 साल में करते हैं, थारे बीच में वादा करूं हूं, वे काम इस चौपाड़ के बीच में बैठ के एक महीने में करके दिखाऊंगा, एक महीने में। किसे नै चंडीगढ़ जाण की जरूरत नहीं पड़ेगी। थारा छोरा वादा करे है, गरीबी तै उठ्या होड़ हूं, मजदूरी तै उठ्या होड़ हूं। 7 साल की उम्र में माँ, दादा, दादी सब किमे खो दिया था। न्यू बेरा मांग्या होड़ सीत नहीं मिल्या रै गरीब आदमी नै। किसे के घर के बाहर डोलू लेके जाना, गाल मिल सकती है जी, सीत नहीं मिलेगा। गरीब का कोई नहीं होता। और अमीर की दर पर नेता मंत्री भी जूती काढ के जाएं। अमीर तो अमीर है जी, उनके घर जाए का के सहारा। असली तो जब माना ना, किसे की गरीब की डेहळ पर चढ़ के उसके हाथ पर 10 रुपये धर के दिखावे तो। आपके गांव में भी, मेरे हिसाब से थोड़ा याददाश्त कमजोर हो रही है, सोऊं कम हूं। एक छोरी का शादी में मदद कराने का मौका मिल गया था। अगर आप लोगां के याद होता, आप लोगां के ज्यादा पाओगी, गांव के आदमी हो। मन्नै तो न्यू भी नहीं बेरा की मिल लिया था। इब भी कोई गरीब परिवार में कह के मौत सी हो रही थी। उस टाइम पर भी मन्नै न्यू कही थी, वो जवान मौत हो रही थी, मैं मखा जी गणेश भाई पहुंचाण की, वोट दियो अर चाहे मत दियो, मैं बणूं चाहे ना बणूं, एक छोरी है या दोनूं, दोनुआं नै ब्याहण की जिम्मेदारी मेरी रहेगी, थारे को नहीं। थारा बाळक अगर विधायक बण गया, सारी की सारियां नै एकला ब्याह देगा, बोझ नहीं बणन देगा। अच्छे काम कितने करा लियो, उल्टा नहीं हटूंगा जी। या दारू बांटणी, रुपया बांटणा, यो मेरे बस का कोन्या जी। खुद किराए के मकान में रहूं, गरीब का बाळक सूं। एक बात और बता देता हूं, अगर मैं हार गया, न्यू मत मानियो जी, हर्ष छिकारा हार गया। अरे, उस माँ की उम्मीद हार जाएगी। रहेगा, म्हारा साथी बणेगा, म्हारे सिर पर हाथ टेकेगा, म्हारे लिए स्कूल खुलवावेगा, म्हारे लिए कॉलेज खुलवावेगा। सारी की सारी चीज माटी में मिल जाएंगी जी। और दोनों जने तो इस टाइम पर तैयार हो रहे हैं, एक की उम्र 74 साल है, दूसरे की उम्र 65 साल है। कुर्सी का, राज का सवाद आ रहा है जी। जब ती अपणे नए बाळक नै आगे नहीं लेके आओगे, कोई सा भी कुर्सी नै छोड़ेगा नहीं। अर जब तमनै अपणे बाळक का साथ दे दिया, गारंटी दूं दोनुआं के इस राजनीति के झोले नै खूंटी पर टंगवा दूंगा, दोबारा आण नहीं दूंगा थारी। कोई मेरे मुख से गलत शब्द, गलत बात निकल गई हो, थारा बेटा हूं, थारा बाळक हूं, तड़के 6 बजे घूमणा शुरू हो जाऊं हूं। कित न कित मैं भी इंसान हूं, 2:30-3 बजे सोण का टाइम आवै है, नींद आदमी पे हैवी हो जा है, आराम मिल नहीं पाता। गलत शब्द के लिए हाथ जोड़ के माफी चाहता हूं। गांव के अंदर एक प्रोग्राम और होगा, थोड़ा उड़ै समय पर पहुंच जाऊंगा। आप सभी से इजाजत लेना चाहता हूं। आप लोगों ने जो आशीर्वाद दिया, जो प्यार दिया, मेरे समस्त बुजुर्गां नै, नौजवान साथियां नै, मातृ शक्तियां नै, हर्ष छिकारा की तरफ तै हाथ जोड़ के राम राम, जय हिंद।